तब अक्कु केरस, तब अक्कु आस गा नने प्रकार ही कोंछो डालचका रआ लगियस तंग्है तरा, बीना और डेब्बम, तब कोंछोन डालचस की दुयो भैया बहिन रअस ले ओन्द्रस, ओन्द्रका ख़ोख़ा नू अक्कु, आरिन ख़ेड्ड नू उड़िया, ख़ेड्ड नू उड़का ख़ोख़ा नू, आर गे खिचड़ी नंजस, खिचड़ी नंजस की ओन्ताचस मोख़ताचस अरा अक्कु, आर गे कुद्दी ना टोंगे कन्तो ना बिनती, एन्दरा हूँ मा रहचा। एन्दरा हूँ मा रहचा ख़ने होच्चस की केरस आरिन इदना परता मइय्याँ लोहरा असुर और असुरन कुट्ठी धुका लक्का रहचर, कुट्ठी धुका लक्का रहचर ख़ने धुंगिया ती परेशान। ख़ने बाचस की शुरुआत नू कौवन तइयस, दूसरी बेर नू बकलन तइयस, तीसरी बेर नू बिचुवन तइयस, तब अक्कु हार मा मंजर, तब लास्ट नू धर्मेस दिम केरस, धर्मेस दिम केरस घाव और घोस मंजस की केरस और आस अक्कु बआ लक्कदस की एंगन इसन गड्डे अरखा की माड़ा, एन्ने लेखा बआ लक्कदस। तब आसिन अक्कु गड्डे चिअर की मंजियर, इतना सोना उरखो, एंगन माड़ोर होले बाचस। ख़ने सही नू उरखा, आस गा धर्मेस और धर्मेस रहचस, आस उरखस केरस, उरखा ख़ोख़ा नू, उरखा ख़ोख़ा नू, अक्कु बआ लक्कन असुर और असुरन, आद एमन माड़ा होले और बग्गे उरखो, एन्ने लेखा बाचस। आर असुर और असुरन गड्डे अरखियस की धर्मेस मंजियस। मंजका ख़ोख़ा नू अक्कु बरख लम्बी, आर अट्ठ बंचर केरर तंग्है ख़द्द ख़र्रर, और असुर और असुरन खतम मंजर केरर। तब अस्ते की कुद्दी और टोंगे कन्तो बिनती, हुरमिन धरचस की चइल बरचस, बरचका ख़ोख़ा नू अक्कु पिंडी हेबड़ा तइयस। आर गा बीर और बीर आलर उन्दुल तिम हिबड़ियर की थइयर ठान नंजर। तब मेना लक्कस धर्मेस, ईद एकल ता हिके नतिया, ईद इन्ना ता हिके, ईद इन्ना ता हिके, तीन दिन मेंजस, तीनों दिन इन्ना ती इन्ना ता बाचस। तब अक्कु बआ लक्कदस कि जब तक ईद एन मा था, मा कमदन, बड़ा दिक्कत है। एन्ने लेखा बाचस धर्मेस, कि आस उल्ला दिन कमआ लक्कदस। सात उल्ला कमचस और 30 ठो उल्ला ही महीना कमचस, 12 महीना ही साल कमचस। 365 उल्ला नू साल भर कमचस। तब तीन ठो हुरमी जोड़चर नलचर तो 365 उल्ला मंचा। तब अक्कु उल्ला दिन मंजका ख़ोख़ा नू, आस अक्कु धीरे धीरे खाड़ नू एमआ ती नेचस। दुयो नाती लक्को ने। तान केरस मइय्याँ और आरिन तइयस इय्या, इय्या तइयस उसके बाद नू अक्कु ओन्टा ख़ोट्टा ही रूप में कोहा बाचस, कोहा बाचका ख़ोख़ा नू आस टुकुर टुकुर कोहा बाचस की बरचा, ख़ने अक्कु मेंजस, एन्ना दी बदले आदमी इय्या, जो हज्जा। हक्का, एन्ने लेखा बाचस, ख़ने हक्किया, हक्किया तसल, ख़ोट्टा केरा तेंदरा दी। सुइया, ख़ने नने प्रकार ही सब चीजिन सुनता। कोहड़ा, तरुआ, झिंगा, नने प्रकार ही नाम, नने प्रकार ही उनका केरा। उनका ख़ोख़ा ना दिली दिला। उधर ख़ने केरा हरा और भरा कुंडिया के एकदम बहुत सुंदर से हरा भरा मंजा केरा। हरा भरा मंजका ख़ोख़ा नू, अक्कु खाल और खूब, खूब और खंजपा लगना बेड़ा ती, पीला मना लगी रई, भाग लगी केरा। ख़ने अक्कु बआ लक्कदस कि मारसा, धर्मेस, एतना माने मा कुन पीला मना लगी रई, भाग लगी केरा। बड़ा मुश्किल रई, अगर इदिन भाग मा खंडता ता तबे बड़ा दिक्कत रई। कला नदिया, कला नदिया, नीम इसन झिप्पा कंटेन केतरन हो, झझके के ओन्दरके, झझके के ओन्दरके झिप्पा कंटेन, झिझकी कमोत एन्ने लेखा बाचस। मानिम माता पिता पुरखा पति हो, मानिम अक्कुन निमा गे हुरमिन पुरता नना लेखा माता पिता ठीक रई जाए। तब अक्कु चइल बरचर असन भाग खंडियर और अक्कु इतर झक्का झूमेर मंजा बाचस कि कला परता मइय्याँ कला तो शुरुआत में एन्देर ही फल ख़क्खरो अदिन ओन्दरके और अदिन ओन्दरस और नन्ने प्रकार ही फल ख़क्खरा नकिल शुरुआत में डींगो फल ख़क्खरा अदिन इदेन्ने पूजा नंजस, चंदा रेंगताचस, भाग खंडताचस, और नन्ने प्रकार ही फल ख़क्खरा अदिन पूजा नलकाचस। पूजा नलकाचका ख़ोख़ा, पूजा नलकाचका ख़ोख़ा नू कते तो कते सुंदर से हो हरा भरा मंजा केरा। तब अक्कु खाली छोल आगे केरा, आपका बीर और ख़ोख़ा बड़े सफल मंजा केरा। तब सफल मंजा केरा, ख़ोख़ा नू खरियान मंजा केरा दिन। सिरी कपड़ी गाय ही गोबरा ती इगिया, गोबरा ती इग्गा ख़ोख़ा नू। अदिन अक्कु चेड़आ केरा। आस गा एपटन होरमिन एसदस चिदस, ख़ने हारचस केरस धर्मेस। तले बाचस कि कला नदिया, नीनिम खंडके कोंदरके। आस गा पूरा धरनन दे खंडियस कोंदरस, धरनन खंडियस गा सी कोंदरस की। आस चेड्डस तीन बेर, तीन बेर चेड्डस और तीन बेर चेड्डस और जितना खाली नू होरमिन इन्दिया केरा। तब धर्मेस अक्कु एरा लगी, इरिया सी बआ लगदस कि बा, इन्दा बग्गे होरमी, संग तुम रचा चा होरमी, खतम मंजा केरा, होरमी निंदिया केरा, भरपूर बआ लगदस। तब बहुत सुंदर से निंदिया केरा। तब निंदका ख़ोख़ा नू अक्कु और बहुत सुंदर से और जीरी हिरखाड़ नू आरिन भैया बहिर कमचिच्चस लुड़कुड़िया नू और अक्कु डंडी पाड़ा लक्कनर कि परता पइयाँ पाड़िकन दादा, परता पइयाँ पाड़िकन दादा, ख़ेख़ेल किय्या मेंदरा कमा। ला होले ख़ेख़ेल किय्या मेंदरा का, मेंदे ईरा गे मेंदेरा बहिन हिके ने मला। ई लेखा डंडी पाड़िया तब धर्मेस अक्कु मेंजस की बआ लगदस कि अक्कु बेटा बेटी ई नती नतकुरी जवान मंजर केरर, अक्कु ईरिन एन स्त्री पुरुष कमदन चिदन। इन्ने लेखा बाचस की आस अक्कु लुड़कुड़ियन होच्चस और स्त्री पुरुष कमचिच्चस। आरिन अक्कु सिंदरी ती सिंगार चिलच्चस, बिंजियच्चस। तब अक्कु बिंजिका ख़ोख़ा नू बहुत सुंदर से आलर, तेलर, होरमर बढ़आ लक्कनर भरपूर। राजी दुनिया नू बढ़आ लक्कनर, तब सारा हरा सिंबली नू ओन्टा किसदा डंटी गे मेरख़ा माटी किरचा। ख़ने अक्कु सोनो गिद्धने रूपो गिद्धने एन्देर नना लक्की। अक्कु अथी उगता पगसिन आद खोता अट्टा लक्की रई, उगता पगसिन खोता अट्टा लक्की रई और मनुखरिन आद चारा होआ लक्की रई। चारा होआ गे सोच और विचार नना लक्की रई, मतलब मा होती रई, लेकिन सोच और विचार नना लक्की रई। तब अक्कु धर्मेस ईरियस, धर्मेस ईरियस और अक्कु बआ लगदस कि मारसर, इन्दा मुश्किल से मानो ख़द्द जमा नंजकादन, खूब कमचकादन, धरती नू ई तिंगारा नेंग्है खतम ननो चो सोनो गिद्धनी रूपो गिद्धनी बाचस की काला लगदस अक्कु अदिन लआ गे छव मन ही चियारी, नौ मन ही धनुष कमचस आस की काला लगदस। तब अक्कु कालते काले चइल काला लगदस। लिपि बीरी छतरी काला लगा लगदस। सीना तारा कोंचो, दिबा तारा कोंचो। तब कालते कालते चइल केरस। जय धर्मे। चइल केरस। केरका ख़ोख़ा नू घुनी पच्चो रहचा परता मइय्याँ। आद अक्कु एन्देर बआ लक्की रई, हे नतिया, हे नतिया, नीन एन्देर काला लक्कदय। बहुत कोहाँ कोहाँ जंगली जानवर रई। नीन बरा पाही कोरआ, निंगन चर्रो पक तोके मोख़ो चो, मुंजो चो, इन्ने लेखा बाचा, ख़ने कोरचस, आद सागर माख़ा केटेर केटेर नंजा की खतम नंजा। तो मानिम अक्कुन ना, आद केटेर केटेर नंजा की खतम नंजिचा, केरस जीरी हिरी खाड़ नू, आस लाइट लगाबओन की लओन बाचस, धनुष ठोस मंजा केरा, ठोस मंजका ख़ोख़ा नू, किर्रियस की और चइल बरचस, किर्रियस की और बरचस की बआ लगदस, ए अज्जो, एंग्है धनुष गा ठोस मंजा केरा। अच्छा ठीक रई नतिया, नीन अम्बा चिंता नना, बाचस, अम्बा चिंता नना। 13 मन ही धनुष, 12 मन ही चियारी, पन्ना ही कमता चिच्चस, पन्ना ही कमता चिच्चस और कुट्टी, तेरा सा कुलिटी गिर। आस अक्कु काला लगदस। लिटी बीरी छतरी, काला लगा लगदस। सीना तारा कोंचो, देबा तारा कोंचो, तब कालते कालते और असन अंड़सियस केरस। तब अक्कु घुनी पच्चो बआ लगी रई कि, हे नतिया, हे नतिया, बरा कोरआ, पाही का कोरआ, पैरी कालोय, बहुत कोहाँ कोहाँ जंगली जानवर रई। इन्ने लेखा बाचा, तब कोरचस, कोरचका ख़ोख़ा नू फिर आद सग्गर माख़ा केटेर केटेर आद गा हे भरका रहचा, आगे पाली मुक्की रहचा, तब दूसरी बेर नू आद मोख़ोन बाचा कि आद खंदरा सने केरा और हबकाचा, रटरूटन हबकाचा और एकदम पूरा पल बौली मंजा केरा। बौली मंजा केरा, बौली मंजका ख़ोख़ा नू, बौली मंजका ख़ोख़ा नू आद अक्कु एन्देर नना लगी पैरी मंजा ख़ने हे ननी एन काला लक्कदन, एन्ने बआ लक्कदन। तब काला लक्कदन बआ लक्कदन ख़ने ए नना कला जुनू नकिल खुदहुसन एन नस्ता हेचकादन अदिन नीन होआ की कला, होआ की कला जिड़ी हिड़ी खाड़ नू नीन कड़का चापके की मोख़के, एन्ने लेखा बाचा, एन्ने लेखा बाचा ख़ने आस सही नू होचकस की केरस, और एमचस खजरस जिड़ी हिड़ी खाड़ नू केरस, और कड़का चापचस की आस मोख़ोन बाचस की कुलियस की ईरियस, ख़ने एन्दरन मोख़ोस अदी गा पल्लन हेचकी रई, झुड़ुंगा बाचा की किचा। तब अदिन जिड़ी ही खाड़ नू आस टोंका नू हेब्बालियस, हेबरा केरा जिड़ी हिड़ी खाड़ नू, जिड़ी हिड़ी खाड़ नू हेबरा तो अदी घुनी पच्चो ही पल कुन्दिया केरा फिन। कुन्दुका ख़ोख़ा नू आंगे गे अक्कुन जाला नम्है काठ और कोरोन घुन मोख़ी नितो सैत माह मोख़ो पकड़। तब अस्ते के कुछ चइल केरस। किंद्ररस धनुषन चोदस की आस केरस। सरा हरा सिंबल एड़सियस। संबाला सरा हरा सिंबल एड़सियस। और तीन घुमरा मंजस, तीन घुमरा मंजस और धर्मेसिन गोड़ लग्गियस, धरतीन कप्पियस की घुटना टेकचस की गोड़ लग्गियस और लौचस ओन छोर नू सोनो गिधनी, दूसरा छोर नू रूपो गिधनी, तब किरियस की बरआ लग्गा रहचस, तब अक्कु सोचस की मला, अगर इदिन एन मार चिड़िदन तो और एका मजबूती सरा हरा सिंबल सोनो गिधनी बरओ की और खोताट्टो की और मनखर इंचारा कम एन्ने लेखा बाचस किया। और तीसरा छोर नू सरा हरा सिंबलिन तिद्दस। तिद्दस की बरआ लक्कदस, एका उल्ला बरआ लक्कदस, फग्गु ही पुने उल्ला। फग्गु ही पुने उल्ला बरआ लक्कदस, और आ बारी रंग और रवई एन्दरा हूँ मा रहचा। ढोलिन हेबड़ा, हेबड़ा, अक्कु एम्है राजी आजाद मंजा केरा। एम अक्कु बहुत सुंदर से ई मानो ख़द्दम एम उज्जोम, बिज्जोम, नालोम, तोकोम, अन्ने लेखा रिरियर, रिरियर मुरुख ढोलिन हेबड़ा लक्कनर और अदी ही पहचान ती अक्कुन जाला फग्गु गड़नर बग इरंडिन, इरंडिन और सिंबलिन गड़नर की और फग्गु खंडनर तीन छे, तीन बेर खंडनर की अदी ही याद ती कभी मा मोधरोम बअनर की अन्ने गड़नर। आंगे हे माता पिता पुरखा पति रो मानिम कुजुर पचवाला रो मानिम अक्कुन इन्ना सोमस तंग्है देवता मानिम एड़पा बिंजियस घर लंघी नंजस अदी ही एन इन्ना भाग खंडा लक्कदन हे माता पिता हे पुरखा पति रो मानिम कुजुर पचवाला रो। बहुत अच्छा के बात रे बेटा, ठीक री, जय धर्मे जय कलर, जय माता पिता पुरखा पति रो मानिम कुजुर पचवाला रो थान के थान।